त नाज़रीन असां सां जेके हे गॾु आहिनि पंहिंजो उस्ताद फ़क़ीर नज़र मोहम्मद शेख आहे ऐं अली गौहर शेख आहे। त असां अॼु जेको वञूं था पिया हाणे नवताल पहुचण वारा आहियूं। नवताल को हाणे त शहर आहे, कंहिं वक़्त में इन्हनि जा कंहिं ॻोठ जा नाला हुआ ऐं उहे नाला जेके आहिनि से रखिया विया आहिनि हाणे शहरनि में। ऐं शहरनि ते नाला हिन पासे खां जेकी तव्हां ॾिसो था इहे ज़मीन आहे, इहे सभु गैराबाद आहिनि। हेॾो बि मुल्क गैराबाद आहे सॼो। हाणे ॿुधो आहे त भागनाड़ी बलोचिस्तान में जर वेझो थियो आहे ऐं सोलर ते उन्होंने पंहिंजा इहे हया आहिनि बीका या ट्यूबवेल हया अथनि। ऐं हीअ तव्हांखे नज़ारो ऐं सैर करायोसीं। इंशाल्लाह कंहिं ॿिए वीडियो में तव्हां सां गॾु हूंदासीं। मौला तव्हां ख़ुशि कंदो। तव्हांखे हिकिड़ो शहर ॿुधाए छॾियां भला नमूने ख़ातिर। अच यार मिठा आधार मिठा इंतज़ार मिठा मूंखां थिए ई नथो दिलदार मिठा कर प्यार मिठा सींगार मिठा मूंखां थिए ई नथो दिल लाल लुटे वहे मोड़ो मटे केरु ॾींहं कटे हिजर कीअं हटे विधो सूंहं सटे जीअं बाज़ झटे कमकार मिठा मूंखां थिए ई नथो। अच यार मिठा आधार मिठा इंतज़ार मिठा मूंखां थिए ई नथो दिल लाल इंतज़ार मिठा मूंखां थिए ई नथो। वही वीछो वणी दिलदार धणी तन मन खे टणी हुई घुर्ज घणी हणी अख अणी वही धाड़ो हणी सठ वार मिठा मूंखां थिए ई नथो। अच यार मिठा आधार मिठा इंतज़ार मिठा मूंखां थिए ई नथो दिलदार मिठा कर प्यार मिठा सींगार मिठा मूंखां थिए ई नथो। चए सतार सजण अच मुंहिंजे अंगण मिठा मोर मखण हिते झोरी झोरी झिजण छॾे तोखे ॾियण तोखां मोड़ो मटण कुफरकार मिठा मूंखां थिए ई नथो। अच यार मिठा आधार मिठा इंतज़ार मिठा मूंखां थिए ई नथो दिलदार मिठा कर प्यार मिठा सींगार मिठा मूंखां थिए ई नथो। ठीकु, महिरबानी, कुर्ब याद।